देखत हव आप मन कि धन ऋण गुणा भाग सब्बो चीज हवय एमा, अउ हमन ला का करना हे, एला हल करना हे। ठीक हे, तो आओ एला हमन हल करथन। तो ओकर बर आप मन हल लिखव। तो संगवारी हो, आप मन देखे होहू कुछ वीडियो के पहिली मैं एक ठो नियम के उल्लेख करे रहेंव, जेकर नाम मैं आप मन ला बता रहेंव, बॉडमास। ठीक हे, बॉडमास नियम। ठीक हे, ये वीडियो के जस्ट बाद ये नियम हवय, त ओकर ऊपर एक पर्टिकुलर अच्छा से वीडियो बनाहा मैं हा, ताकि आप मन देख लो ओला। तो ये एक नियम होथे, ये नियम से हमन का करथन, ऐसे प्रश्न ला हल करथन। ठीक हे, काबर समस्या ये हो जाथे कि अतका कन चिन्ह हे, कोन चिन्ह ला पहिली हल करन। ठीक हे, अउ मैं आप मन ला बताए भी रहेंव कि जैसे जैसे चिन्ह ला हल करे के जो क्रम हे, यदि वो ह परिवर्तित होही, तो उत्तर भी का होथे, परिवर्तित हो जाथे।